अस्सलाम वालेकुम। घोस्ट स्टोरीज़ में मैं अपने सभी सुनने वालों को वेलकम कहती हूँ। उम्मीद करती हूँ आप सब लोग खैरियत से होंगे, जहाँ होंगे खुश होंगे। आज आप लोगों के लिए बहुत डरावनी कहानियाँ लाई हूँ जिन्हें आप लोग बहुत पसंद करेंगे। आज की जो घोस्ट स्टोरी है वो मेरे साथ अदनान शेयर कर रहे हैं। अदनान कहते हैं हम लोग कराची के रहने वाले हैं। आज आपके साथ हम लोगों की ज़िंदगी में पेश आने वाली बहुत ही ज़्यादा डरावनी कहानी शेयर करना चाहता हूँ। आज से 12 साल पुरानी बात है। न्यू कराची में हम लोगों ने एक बिल्डिंग में एक फ्लैट लिया रेंट पर। मैं, मेरी मिसेस और मेरी 2 बेटियां। हम लोग वहाँ पर शिफ्ट हो गए। 4th फ्लोर पर हम लोगों को वो फ्लैट मिल गया। हम लोग सारे बहुत एक्साइटेड थे। अच्छी लोकेशन थी, अच्छी जगह थी, पुररौनक जगह थी। लेकिन वो जो बिल्डिंग थी जहाँ पर वो फ्लैट्स थे, वो बिल्डिंग अंदर से ऐसी वीरान लगती थी कि जिस तरह से यहाँ पर कभी कोई आया ही नहीं। यहाँ तक कि वो जो फ्लैट्स की आस पास की जगह थी वो भी बड़ी पुरसरार और वीरान ऐसे खामोशी में रहती थी। तो जब हम लोग वहाँ पर शिफ्ट हुए, जब पहले उसको देखने गए तो हमें वो जगह अच्छी लगी, क्वाइट, पुरसकून सी। वहाँ पर हम लोगों ने फ्लैट ले लिया। जब हम लोग वहाँ पर शिफ्ट हुए तो शाम के वक्त हम लोग बच्चों को लेकर बाहर निकलते थे। हमारी आदत थी, थोड़ी बहुत ज़रा आउटिंग हो जाती है। तो जब वापस आते थे तो मेरी मिसेस हमेशा यही कहती थी कि ये जगह कितनी अजीब सी है। रौनक वाली जगह से जब यहाँ पर आते हैं तो ऐसा लगता है कि जैसे यहाँ पर कोई इंसान है ही नहीं। और फ्लैट की जो अंदर वाली बिल्डिंग थी हमारी मेन, वहाँ पर तो हमें कभी कोई नज़र नहीं आता था। इवन सारे जो फ्लैट्स वो रेंटेड थे, वहाँ पर सभी लोग रहते थे, कभी कोई नज़र आता ही नहीं था। हम लोगों का जो फ्लैट था वो भी ठीक था। कुछ कुछ वहाँ पर हमें एहसास होता था कि जिस तरह से यहाँ पर कुछ अजीब है, कुछ पुरसरार सा, कुछ डरा देने वाला। वो इस तरह से कि रात को जब हम लोग सोए हुए होते थे तो साथ वाला कमरा खाली होता था। बच्चे हमारे पास ही होते थे, दोनों छोटी बहुत थी, अभी बच्ची हैं। एक की उम्र 4 साल और एक की उम्र 3 साल थी। तो ऐसा फील होता था कि जिस तरह से घर में कोई मौजूद होता है। मौजूदगी का एहसास यूँ होना कि हम लोग दरवाज़ा बंद करके सोते थे, कोई बाकायदा दरवाजे को खोल देता था। लाउंज की लाइट ऑफ करके सोते थे, लाइट ऑन हो जाती थी। सर्दियों में कौन पंखे चलाता है, बाहर लाउंज का पंखा चल रहा होता था। ये मामला स्टार्टिंग से ही होने लगे। एक रात की बात है, मैं बहुत गहरी नींद में था। मुझे ऐसा लगा कि जिस तरह से मेरे कान में बहुत करीब आकर किसी ने बहुत ज़ोर से चीख मारी है। मेरे कान में जब वो चीख आई तो मैं एकदम से हड़बड़ाकर उठ बैठा। अभी मैं समझने की कोशिश कर रहा था कि ये हुआ क्या है मेरे साथ। हम लोग बच्चियों की वजह से 0 लाइट ऑन करके सोते थे, 0 लाइट का बल्ब, लाइट बिल्कुल ऑफ थी, घुप अंधेरा था। टीवी लाउंज की छोटी लाइट जलती थी। उसमें मैं क्या देखता हूँ कि बिल्कुल दरवाजे में मेरी बेटी खड़ी है और जिस तरह से वो अजीबोगरीब तरह से हंसती जा रही है। मुझे बड़ा ताज्जुब हुआ कि ये अकेली वहाँ पर क्या कर रही है इतने अंधेरे में। मैं उठा और मैं अपनी बेटी मरियम को आवाज़ें देने लगा कि मरियम इधर आओ, कहाँ जा रही हो। उसने पलट कर मेरी तरफ देखा। वो ज़रा शरीर है, शरारती है, जो बड़ी बेटी है मरियम। इतने में वो भागती हुई जिस तरह से मेरे सामने साथ वाले कमरे और लाउंज की तरफ गई। मैं फ़ौरन से उठा, ज़्यादा ऊंचा नहीं बोल रहा था कि मेरी मिसेस और दूसरी बेटी वो जाग ना जाएं। जैसे मैं बाहर निकला तो उसके हंसने की आवाज़ें साथ वाले कमरे से आ रही थी। साथ वाले कमरे की लाइट ऑफ थी, दरवाज़ा खुला हुआ था। तो मैं ज़रा बोलने लग गया कि इतनी रात को मरियम क्या कर रही हो इधर, आ जाओ इधर, डर जाओगी अकेली। तो जब मैंने लाइट ऑन की तो वहाँ पर मरियम नहीं थी। कमरा बिल्कुल खाली था। मैंने जाकर पूरा कमरा चेक किया, हर जगह पर देखा, हैरान परेशान कि बच्ची गई कहाँ पर। जैसे कमरे में वापस आया तो वो सोई हुई थी और बड़ी गहरी नींद में। यहाँ तक कि अपना वहम दूर करने के लिए मैंने उसको हिलाया जुलाया, लेकिन वो सोई हुई थी। मैं सर पकड़कर बैठ गया कि ये माजरा क्या है। मैंने टीवी लाउंज की लाइट जलाई, आकर कमरे में दोबारा लेट गया, दरवाज़ा बंद कर लिया। सुबह जब मेरी आंख खुली मैंने ये बात अपनी मिसेस को बताई। वो कहने लगी कि मुझे भी 1-2 बार ऐसा शक हुआ है कि जिस तरह से मैंने मरियम को उस कमरे में खड़े हुए बेड पर देखा है। जबकि मैं कमरे में जाने लगती हूँ तो ये दोनों बहनें मेन बेडरूम में खेल रही होती हैं। पता नहीं ये क्या बात है, हमारा वहम है या कुछ अजीब सा है, कुछ समझ में उस टाइम तो नहीं आया।
اسی طرح سے کچھ دن گزر گئے. میں کام سے واپس آ رہا تھا، 10:30 بجے کا ٹائم تھا. جیسے ہی میں ہم لوگوں کا جو 4th فلور تھا وہ ادھر آیا تو میں کیا دیکھتا ہوں کہ جو مریم ہے وہ سامنے بالکل ہم لوگوں کی جو گیلری تھی جہاں پر ہمارا فلیٹ تھا اس کے کونے پر ایک اور سائڈ ٹرن ہوتی تھی جو اوپر 3rd فلور پر جاتی 5th فلور پر سوری جاتی تھی، اس کی سٹیئرز تھیں. تو مریم کو میں وہاں پر کھڑے ہوئے دیکھا تو میں نے دور سے کہا کہ مریم باہر کیا کر رہی ہو؟ ہم بچیوں کو باہر نہیں نکلنے دیتے تھے، چھوٹی بھی بہت زیادہ تھی. وہ میری طرف باقاعدہ دیکھ کر تو اس طرف بھاگی جس طرح وہ گیلری تھی. اب میں گھر جانے کے بجائے مریم کی طرف بھاگا تو میرے سامنے وہ سیڑھیاں چڑھتی ہوئی اوپر جا رہی تھی. جب میں اوپر گیا تو سیڑھیوں کے درمیان میں وہ بیٹھ گئی. میں نے اسے کہا کہ مریم ادھر میرے پاس آؤ، یہ کیا کر رہی ہو تم؟ ایسے بھی بھلا کوئی کرتا ہے؟ تو وہ میرے پاس آئی. میں نے پوچھا باہر کیسے آئی ہو؟ تو اس نے مجھے کہا مما نے دروازہ کھولا تھا. مجھے بڑا عجیب لگا کہ آج تک ایسا نہیں ہوا. خیر میں نے اس کا ہاتھ پکڑا، اس کو اٹھایا، اپنے ساتھ لے کر آیا. اتنی بھاری تھی وہ بچی کہ میرے سے اٹھائی نہیں جا رہی تھی کہ میں اس کو اٹھاؤں کیسے. بالآخر میں نے اس کو اتار دیا اور اسے کہا کہ آجو میرے ساتھ چلتی چلتی جیسے بچوں کے ایک شوز پہناتے ہیں کہ ان میں آواز آتی ہے، وہ شوز پہنے ہوئے تھے اس نے، اور میرے ساتھ چلتی چلتی ڈور پر آ گئی ہم لوگوں کے فلیٹ پر. میں بیل بجانے لگا، میرے ساتھ کھڑی ہوئی تھی. جو ہی میں نے دروازہ کھولا، ابھی میں دروازہ کھول کر اندر داخل ہوا تو پورا دروازہ کھلا، سامنے دونوں بچیاں بھاگتی ہوئی میرے پاس آئیں. ایک دم سے میری نظر پڑی تو وہ جو مریم جیسی بچی میں نے دیکھی تھی وہ اسی طرف سیڑھیوں کی طرف بھاگ گئی. میں اس حد تک خوف زدہ ہوا کہ میرے رونگٹے کھڑے ہو گئے، میرا سر چکرانے لگ گیا. میں وہیں پر زمین پر بیٹھ گیا. میری مسز نے سمجھا کہ میری طبیعت خراب ہو گئی ہے. وہ فوراً سے بھاگی آئیں پانی کا گلاس لے کر کہ کیا ہو گیا ہے. میں حیران پریشان اس کونے کی طرف دیکھ رہا تھا اور جیسے مریم کی طرف دیکھ رہا تھا. میں اندر آیا، میں نے پانی پیا. 5-10 منٹ تو میں بالکل سکتے میں آ چکا تھا. پھر میں نے اپنی مسز کو بتایا. اب ہم لوگ بہت زیادہ ڈر گئے کہ یہ ماجرا کیا ہے، ایسے کیسے ہو رہا ہے ہمارے ساتھ، یہ کون بچی ہے جو مریم کے روپ میں نظر آ رہی ہے. باقاعدہ میں نے اس کو اٹھایا، بول چال بھی وہی، یہاں تک کہ کوئی بندہ سوچ بھی نہیں سکتا کہ یہ میری بیٹی نہیں ہے. میں نے اسے کہا کہ مریم کے گلے میں ہمیں حفاظت کا کوئی تعویذ پہنانا ہوگا تاکہ اگر کوئی چیز ایسی ہو بھی صحیح تو بچی کو نقصان نہ دے سکے. اس نے کہا کہ ٹھیک ہے ہم کسی سے بات کرتے ہیں. ہم لوگوں نے جس طرح سے تلاش شروع کر دی. 2-3 دن گزر گئے. رات کے وقت بس ہم لوگوں کا جو وہاں پر فلیٹ تھا اس میں ہلچل رہتی تھی. ساتھ والے کمرے میں بچوں کے ٹوائز ہوتے تھے، باقاعدہ ٹوائز کو کوئی چلا دیتا تھا، اٹھ کر بند کرنے پڑتے تھے. اسی طرح سے رات تھی، ہم لوگ سوئے ہوئے تھے. میں نے بہت سے دوستوں کو، رشتہ داروں کو کہا تھا کہ کوئی عامل ہو تو ہمیں بتائیے گا. ایک دم سے مجھے اس طرح سے محسوس ہوا کہ جس طرح سے میرا ناک کسی نے پکڑ لیا، جیسے سانس رکتا محسوس ہوتا ہے. میری آنکھ کھلی تو مریم میرے سامنے کھڑی تھی، منہ پر بال تھے. میں ڈر کے میری چیخ نکل گئی. جیسے ہی میں چیخا وہ غائب ہو گئی. میں نے اپنی مسز سے کہا کہ باقاعدہ جس طرح سے اس نے میری نوز پکڑی ہے سانس روکنے کے لیے، اور وہ آتی بھی زیادہ میرے پیچھے تھی. جبکہ میری مسز نے کہا کہ میں نہا رہی تھی تو مجھے کمرے سے بہت شور سنائی دے رہا تھا، جبکہ میں ان دونوں کو سلا کر آئی تھی. مریم چلا رہی تھی، رو رہی تھی، ہنس رہی تھی. تو جب میں نے باتھ روم سے باہر جھانک کر دیکھا تو بچیاں سوئی ہوئی تھیں. اگلے دن میرے ایک دوست کا مجھے فون آیا، وہ ایک صاحب علم کو جانتا تھا، مجھے وہاں پر لے کر گیا. میں نے ساری داستان بتائی، اس طرح سے وہاں پر یہ ماجرا ہے ہمارے ساتھ. انہوں نے یہ کہا کہ آپ لوگوں کا وہ جو فلیٹ ہے وہاں پر ایک جنی کا بسیرا بچی کا، وہ آپ کی بیٹی کے روپ میں تنگ کر رہی ہے، کھیل رہی ہے آپ لوگوں سے. آپ بچیوں سے بہت پیار کرتے ہیں، اس کو آپ کی بیٹی بہت پسند ہے، پیاری لگتی ہے. ابھی تو وہ آپ لوگوں کے سامنے اپنا آپ ظاہر کر رہی ہے، لیکن اگر آپ لوگ وہاں سے نہ گئے تو ہو سکتا ہے وہ بچی کے روپ میں نقصان دینے کی بھی کوشش کرے، یا شاید بچی کو بھی نقصان دینے کی کوشش کریں کہ یہ جگہ چھوڑ دیں. اب ہم لوگ تو بڑے پریشان کہ کہاں جائیں. ابھی ہم لوگوں نے حال ہی میں تو یہاں پر فلیٹ پہ ہم لوگ آئے تھے، شفٹ ہوئے تھے، مہینہ بھی نہیں ہوا تھا، اور اتنے زیادہ واقعات، بہت ڈر لگنے لگ گیا. ہم لوگوں نے ان سے کہا کہ ہمیں کوئی تعویذ وغیرہ حفاظت کا دے دیں. انہوں نے ہم سب کے لیے تعویذ دے دیے، ہم لوگوں نے گلے میں پہن لیے. بس وہ تعویذ پہن کر جب ہم لوگ واپس فلیٹ میں آتے گئے تو آج کی رات حالات پہلے سے بھی زیادہ خراب تھے.
रात भर बच्ची के रोने की आवाज़ें। हम लोग उठ कर देखे, हमारी बच्चियाँ सोई हुई थी। साथ वाले कमरे से खौफनाक रोने की आवाज़ें। हम लोगों की तो हिम्मत ही नहीं हो रही थी कि हम लोग उस तरफ जाएं। उठा उठा कर जैसे वो सामान को पटक रही थी, खिलौने तोड़ रही थी। इतना शोर था, इतना डर लग रहा था कि हम लोगों ने उठकर कमरे का दरवाज़ा ही बंद कर लिया, खौफ से कि बाहर ही ना जाए। रात भर ये तमाशा चलता रहा। कभी बाहर भागती थी, कभी किचन के बर्तन गिराती थी, कभी बेडरूम के वो जो दूसरा बेडरूम था जहाँ पर बच्चों के खिलौने जोड़े हुए थे उनको गिराती थी। फजर की अजान हुई तो एकदम सन्नाटा हो गया। हम लोग उठे, बाहर आए, सारे खिलौने टूटे पड़े थे। यहाँ तक कि हम लोगों की जो बेडशीट्स थी वो तक फटी हुई थी। किचन के सारे बर्तन गिरे हुए थे, जिस तरह से कोई सख्त गुस्से में है। मैंने अपनी मिसेज से कहा कि अब यहाँ पर रुकना नामुमकिन है, अब हम यहाँ पर रुक नहीं सकते, क्योंकि ये चीज़ अब गुस्से में आ गई। हमारे गले में तावीज़ात हैं, वो आज़ादी से हमारे करीब नहीं आ पा रही। हमें क्या पता बच्चियों से भी खेलती हो, क्योंकि बच्चियाँ अक्सर पहले हम लोग उनको टॉयज़ लाकर इस कमरे में बिठाते थे, वो खेलती रहती थी। अब कुछ अरसे से वो दूसरे कमरे में जाकर बैठकर खेलने लगी थी अकेली, और हंसती थी, खेलती थी, खिलखिलाती थी, भागती दौड़ती थी, जैसे उनके साथ कोई खेलता है। हम लोगों ने उसी दिन हम लोग वहाँ से निकले। नाश्ता भी हम लोगों ने जाकर जो मेरी मिसेस उनके घर किया, उनके पेरेंट्स का जो घर था, मेरे इन लॉस, वहाँ पर हम लोग एक हफ्ता एक रहे। उस हफ्ते में मैंने एक और जगह पर गुलिस्तान जौहर में एक घर देखा, वो सेकंड पोर्शन था वो भी। वहाँ पर हम लोग शिफ्ट हुए तो हम लोगों की उन पुरस्रार फ्लैट से हम लोगों की जान छूटी। अल्लाह माफ़ करे, अगर हम लोग वहाँ पर ज़्यादा अरसा रहते तो शायद वो हमें या हमारी बच्चियों को नुकसान दे देती। वो जो भी मखलूक थी, इतनी भारी जगह थी वो, इतनी पुरस्रार जगह थी वो। मैं आज तक हैरान हूँ कि वहाँ पर बाकी कोई भी लोग नजर नहीं आते थे। आवाज़ें आती थी, दिखाई कोई भी नहीं देता था। जबकि चौकीदार से पूछते थे, वो कहता था यहाँ पर बहुत लोग रहते हैं, कभी तो कोई नज़र आ जाता है, सुबह दोपहर शाम कोई नज़र नहीं आता था। पता नहीं अब ये क्या वजह थी। तो ये मेरी एक कहानी थी जो मैंने आपके साथ शेयर की। बहुत शुक्रिया अदनान आपका। जैसे ये बात ठीक है कि जिस जगह पर कुछ शरारती जिन्नात होते हैं, शरीर जिन्नात होते हैं जो बच्चों के रूप में रहते हैं, वो बहुत ज़्यादा डेंजरस, बहुत ज़्यादा तंग करने वाले होते हैं। तो वो जो जिन्नात होते हैं वो बड़ों को भी बहुत तंग करते हैं और बच्चों को भी बहुत तंग करते हैं। तो ऐसी किसी भी जगह पर आपको कोई ऐसी एक्टिविटी महसूस हो तो उस जगह को छोड़ देना चाहिए। ये थी आज की घोस्ट स्टोरी। उम्मीद करती हूँ आप लोगों को पसंद आई होगी। आप लोग भी अपनी घोस्ट स्टोरीज में से शेयर कर सकते हैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दिए गए ईमेल आईडी nushinvik57@gmail.com पर। इसके अलावा आप लोग मुझे कमेंट बॉक्स में भी स्टोरी शेयर कर सकते हैं। इंशाल्लाह ताला कल आप लोगों के साथ फिर मुलाकात होगी किसी नई घोस्ट स्टोरी में। जहाँ रहें खुश रहें। थैंक यू फॉर लिसनिंग माई स्टोरीज। स्टे ट्यून। अल्लाह हाफिज़। अस्सलाम वालेकुम।